चिके, शांति चिके, खुशी चिके। सुख चिके, शांति चिके, खुशी चिके। झंडा इजतर पूजा नना लगदम। झंडा इजतर पूजा नना लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। सरना एड़पा गही झंडा इजतर के। सरना एड़पा गही झंडा इजतर के। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। हे करम बाबा, काम धंधा ननोम। काम धंधा ननोम। सफल ननके, अन्न धन चिके। सिंदूर चिआ लगदम, सिंदूर चिआ लगदम। सिंदूर चिआ लगदम, सिंदूर चिआ लगदम। रोग दुखन तरकुटी ननके। सिंदूर चिआ, धूप चिआ लगदम। हँसी खुशी प्रेम भरा जीवन चिके। हँसी खुशी प्रेम भरा जीवन चिके। धूप चिआ लगदम, धूप चिआ लगदम। धूप चिआ लगदम, धूप चिआ लगदम। टिकिल चिआ लगदम, अन्न धन चिके। जय चाला आयो, जय चाला आयो, जय चाला आयो। जय चाला आयो। फल चिआ लगदम, फल चिआ लगदम, फल चिआ लगदम, प्राकृतिक शोभा गुण चिके। पता छोड़ो। प्राकृतिक शोभा गुण चिके। प्राकृतिक शोभा गुण चिके। प्राकृतिक शोभा गुण चिके। तीन प्रकार गही फल चिआ लगदम। तीन प्रकार गही फल चिआ लगदम। सदा जीवन ऊँच विचार। सदा जीवन ऊँच विचार। जय चाला आयो। जा। बरा साहेब ने नंबर मशीन पर। ए चाला आयो, होरमम मिली जुली। ए चाला आयो, होरमम मिली जुली। होरमम मिली जुली। होरमम मिली जुली। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम, अम्म चिआ लगदम। अम्म चिअर सिंदूर चिआ लगदम। अम्म चिअर सिंदूर चिआ लगदम। रोग दुखन तरकुटी ननके। बाबा। ख़ेख़ेल चिअर फल चिआ लगदम। फल चिआ लगदम। पूजा ननर उपस तोड़ोम। जय सा धर्मेस, जय धर्मेस। अक्कु ख़न्न मिंख़ा, दोनों ख़न्न जोड़ा और प्रार्थना नना कि इन्ना एम खरका पद्दा के धरती नू बहुत कोहा नलख नंजकम और ई नलख ती एमा गे उन्नति चिके, तरक्की चिके, एड़पा परिवार नू सुख चिके, समृद्धि चिके और धर्म गही, स्वयं गही धर्म गही आस्था विश्वास नू रओम और होरमम एम मेल प्रेम से रओम। अन्ने एमा गे सत्य गही डहरे एदके, चाला गही डहरे एदके, पड़हा गही रास्ता एदके और एमा गे प्राकृतिक गही स्वभाव के अनुसार सही सही दव दव रास्ता एदके। जय सा धर्मेस। गोड़ लग्गा चिआ। जय धर्मे। तो एम अक्कुन सारना एड़पा गही शक्ति झंडा इजकम, शाखा नंबर 52 और अक्कुन ई जो शांति धर्म आयो गही रई, ई धर्म आयो गही एम अक्कुन उपास तोड़आ लगदम। तो बढ़िया से इदी गही 21 दिन गही उपास, झंडा इजतार की नना लगदम। बहुत ही सहज तरीका से, बहुत आसान तरीका से। जय चाला आयो। जय चाला आयो। उपास तोड़आ वाला भजन। जय धर्म। जय धर्म। शांति धर्म आयो 21 दिन उपास नंजा, उपास नंजा। शांति धर्म आयो 21 दिन उपास नंजा, उपास नंजा। चाला आयो संगे संगे पैबा। ओन्टा चिआ, ओन्टा, ओन्टा चिआ। सत डहरेन एका गे आयो उपास नंजा, उपासना। होरमर चिआ। ई ख़द्दर चिता। चाला डहरेन एका गे शांति आयो उपास नंजा, अभ्यास नंजा। चाला डहरेन एका गे शांति आयो उपास नंजा, अभ्यास नंजा। जय धरम। तो ई लेखा अक्कुन दौले से शांति आयो गही 21 दिन की उपास तोड़ाई मना लगी रई। ई सुसमय नू ई धरम आयोगर गुट्ठी होरमर बरचकनर और ई नन्ता जो आयोजन रई बहुत ही शक्तिशाली और बहुत ही दिव्य और बहुत ही ऊर्जावान और बहुत ही नम्है धर्म के प्रति, नम्है समाज के प्रति, नम्है खोड़हा के प्रति बहुत ही अच्छा। इन्ना एरा धरम आयो भोग मनर की अक्कुन आंसू बरआ लगी रई, शांति आयो गही आंसू बरचा केरा कि नम्है धर्म ता आलर इन्ना भटकाउन और बिखराउन मनर कत्था तमार के तितिर बितिर मनर के नम्है समाजन नामिम एसार की चौपट नंजका चिच्चकत, खोखला नंजका चिच्चकत, अदिन ठीक नना गे इन्ना सहज भाव से नलख मना लगी रई। इदा गे ओन्टा होरमत बढ़िया से भजन पाड़ो चिओत।